अति दुलारे चोन्हा जोगे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो। इन्ना ता परिवेश नू नाम यदि नम्है अपन ती उरखर की दोसरा आलारिन एरोत, का दोसरा परिवार अदिन एरोत, का दोसरा पद्दन एरोत, का दोसरा राजिन एरोत, का दोसरा देश अदिन एरोत, नाम असन ख़क्खोत कि आलर नम्है तुरु हूँ बग्गे नाम जे सोचदत, नामिम आ मुसीबत तकलीफ नू रअदत, लेकिन नम्है तुरु हूँ बग्गे तकलीफ, मुसीबत और आर ही परिवार ही दशा आ दुख नू, आ विपत्ति नू, आ उलझन नू जम्मर ही जिंदगी ही बसेरा मना लगी। एन मा सोचदन कि एकअम एड़पा हूँ, एकअम आलर हूँ ई लड़ाई तुरु, ई ईर्ष्या द्वेष तुरु, ई झगड़ा तुरु नीकिम हूँ बछरका रअनर। हर आलर इन्ना चुनौतीपूर्ण जिंदगी उज्जा लगनर। आ दरमियान दिम नाम नम्है जिंदगिन एरोत। नम्है जिंदगी हूँ एन्नेम चलरआ लगी। और इन्ना ता भाग अदिन एन संत मोनिका ही जीवन परिचय बहुत आलत मेन्ते बरआलत, बहुत आलत मेंजकत, परब मनाबाचकत। अदी पाँच गुण अदिन एन तेंगोन, और अदी बहुत बग्गे गुण रई, लेकिन एन पाँच गुण अदिन इन्ना ता मनन और चिंतन गे होचका रअदन, और ई पाँच गुण अदिन अन्ती नाम ओर्मत लगे तो मनन और चिंतन ननोत कि नम्है जिंदगी और अदी जिंदगी नू एकासे इन्ना तालमेल मनर की का अलग थलग मनर की नाम जिंदगी उज्जा लगदत। इन्ना ता ई पाँचों बिंदु अदिन एन पवित्र ग्रंथ तुरु मिलाबअते नम्है जिंदगी ती जोड़ते अदी जिंदगी ता पूरा सारांश अदिन एन निमन इसन एन तेंगोन। पहला अदी गुण रहचा ईश्वर में दृढ़ विश्वास, ईश्वर में पक्का विश्वास। आधा सुधा मला, पक्का विश्वास येसुस मइय्याँ रहचा अदी। एकासे परिस्थिति अदी रहचा, आद एन्देर परिस्थिति ती गुजरारा, आद एकासे तंग्है जिंदगी चुनौती नू लड़आ लगिया, उलझार की रहचा। नाम अख़दत। औंगेम अन्ती स्तोत्र ग्रंथ अध्याय 31 पद संख्या 24 नू बातार की किरकिरी, प्रभु के सब भक्तों, प्रभु को प्यार करो। वह अपने विश्वासियों की रक्षा करता है। वह अपने विश्वासियों की रक्षा करता है, किंतु वह विधर्मियों को पूरा पूरा दंड देता है। एरा तो संत मोनिका तंग्है विश्वास अदिन येसुस मइय्याँ अडिग नंजा। अदी विश्वास पक्का रहचा और औंगेम अन्ती येसुसी वचन नू आ चलरअर की, आसी मइय्याँ विश्वास ननर की, आद तंग्है चुनौतीपूर्ण जिंदगिन आद सहचा, लहचा और धीरे धीरे आद आगे बढ़रा। लेकिन विश्वास नू कमी अदी कदापि मा मंजा। विश्वास नू कमी मा मंजा, क्योंकि नाम ईरकत स्तोत्र ग्रंथ नू, वह अपने विश्वासियों की रक्षा करता है। और आ विश्वास दिम अदन मजबूत कमचा और आ विश्वास दिम अदन रक्षा नंजा। दूसरा मतलब नाम मेन्दत सतत प्रार्थना। दूसरा मतलब सतत प्रार्थना। पहला मतलब गा ईश्वर में दृढ़ विश्वास और दूसरा सतत प्रार्थना, निरंतर प्रार्थना, हमेशा प्रार्थना। प्रार्थना नन्ना ही कोई इदगे जगह मा रहचा। प्रार्थना नना गे इदगे कोई समय विशेष मा रहचा। एकसन ओंगालिया असानिम उर्बासिन धन्यवाद चिआलिया। अदगेम थेसलुनीकियों के नाम संत पौलुस ही पत्र नू अध्याय 5 पद संख्या 17 नू नाम एरदत, निरंतर प्रार्थना करते रहो। उनके लिए प्रार्थना एक युद्ध के समान था। निरंतर प्रार्थना करते रहो। थेसलुनीकियों के नाम संत पौलुस ही पत्र नू नाम मेन्दत, हमेशा एकसानिम हूँ नीम रआ, उर्बासी महबा और ओहमा पाड़ते रआ। क्योंकि मोनिका ही जिंदगी नू वास्तव नू चुनौती रहचा और ई चुनौती ती आद लड़आलिया। भितरी भितरी आद लड़आलिया। बाहरी ती हो सकता है अदी जिंदगी खुश और सुंदर एथरालिया, लग्गालिया आलर गे, लेकिन भितरी तुरु आद लड़आलिया। अदी दे कोहाँ कोहाँ चुनौती रहचा, बहुत कोहाँ कोहाँ चुनौती रहचा। तंग सास रहचा, जो कि कट्टर इदी विरुद्ध रहचा। तंग्हा आलस रहचस, जो कि कट्टर इदी विरोधी रहचस। तंगदस रहचस, जो उड़ाव पुत्र रहचस। नाम अख़दत संत अगुस्टिनसिन। इबड़ा तीनोर तुरु, इबड़ा तीनोर ही व्यवहार तुरु, काम नलख तुरु, सोच तुरु, ईद भितरी भितरी लड़आलिया। लेकिन कभी प्रार्थना नन्ना मा अम्बिया। सतत प्रार्थना, निरंतर प्रार्थना, एन्देर गे कि इदगे येसुस मइय्याँ अटूट विश्वास रहचा। तीसरा, धर्म का आदर्श, धर्म का आदर्श। रोमियों के नाम संत पौलुस अध्याय 12:12 नू नाम पढ़दत, आशा आपको आनंदित बनाए रखे, आप संकट में धैर्य रखें तथा प्रार्थना में लगे रहें। संकट में धैर्य रखें। धैर्य एकला मल्ला, लेकिन सतत प्रार्थना। धैर्य एकला काम मा नंजा, लेकिन सतत प्रार्थना यदि रई धैर्य नू, आदिम इदगे फल ओन्द्रा, आदिम इदगे खंजपा ओन्द्रा, सुख उल्लन एदा, विपत्ति अदिन हटाबाचा, और उन्दुल अन्ती आ खुशिन ओन्द्रा बरचा, एका खुशी गे जे ईद हमेशा तंग्है जिंदगिन चिचकी उइकी रहचा। और दुलारे अयंग बंग, भाई बहिन बगारो, ईद 15 साल, 16 साल, 20 साल, 30 साल, 40 साल, 60 साल, इदगे कोई साल लिमिट मा रहचा। हमेशा कई बरस गूटी ईद बिनती और प्रार्थना नंजा, बिनती और प्रार्थना नंजा। नमा गे बिनती प्रार्थना नू मा ख़क्खरई। होले आलर, बहुत आलर एन्देर नन्नर, ई कलिसिया तुरु आ कलिसिया, ई गिरजा तुरु आ गिरजा, आ धरम तुरु ई धरम, ओन जगह तुरु दूसरे जगह येसुस मइय्याँ विश्वास अम्बर की, येसुस हेद्दे बरना अम्बर की, देवड़ा झोंपा आलर हेद्दे काना। शायद, शायद बआ लगदन, यदि एन हूँ आ आलर ही रूपे नू रहचका, आ आलर ही जगह नू रहचका, होले शायद एन हूँ एन्नेम ननोन दने। बहुत आलर बअनर, फादर, एन्देर ननोम। परिस्थिति एमन असन असन कुत्तआ लगी। फादर, एन्देर ननोम। एन्नेम परिस्थिति रहचा ख़ने अदा सगड़ी एरतआ केरकाचकम, का देवड़ास हेद्दे केरका रहचकम। एन्नेम परिस्थिति रहचा फादर। बिनती प्रार्थना गा नंजीरकम फादर, अगर एन हूँ आ आलर ही जगह नू रहचका, होले शायद एंग्है जिंदगी नू हूँ एन अन्नेम ननोन दने। लेकिन इन्ना नमन सिखाबई संत मोनिका कि नम्है ओन्टे एकला उर्बस नू विश्वास नन्ना, आस हेद्दे बरना, धर्म ही आदर्श उज्जना, जिंदगी उज्जना ती नमा हर चीज ख़क्खरआ ओंगी। और ईद एदा चिच्चा बरसों बरस तंग्हा आलस गे, तंग सास गे, तंगदस गे, ने जे उड़ाव पुत्र बंचकी रहचा और हमेशा ख्रिस्तीय जीवन ती, येसुस ही जिंदगी ती गेच्छा रहचर। आरिन एकासे ओन्द्रा बरचा इदी बिनती प्रार्थना और ओन्टा नमूना इन्ना नमा गे हूँ चिआ लगी। इन्ना नमूना चिआ ली। एकअम हूँ विपत्ति नम्है जिंदगी नू मनो, एकअम हूँ समस्या मनो, बड़े बड़े नम्है मइय्याँ दुविधा और अड़चन बरओ, नमा हताश निराश मन्ना ही जरूरत मल्ला। ई आली बेसे नमा नम्है बिनती नू अडिग मन्ना रई और धर्म नू आदर्श बन्ना रई। चौथा हिके अटूट आशा, अनवेवरिंग होप, इंग्लिश नू बअनर। जब नम्है प्रार्थना मा मिंदरई, येसुस नम्है प्रार्थना मा मेन्दस, नम्है प्रार्थना अनसुनी मनी कई, नाम जो चाहदत नम्है जिंदगी नू, नाम जो नेआ चाहदत नम्है जिंदगी नू, जब नमा मा ख़क्खरई, होले एकासे लग्गी, हताश और निराश। नमा लग्गी कि येसुस मलकस ई दुनिया नू, नमा लग्गी कि ने हूँ मलकर ई दुनिया नू नम्है आगे, नम्है संगे एका गे, नमन संगे चिआ गे ने हूँ मलकर, ई दुनिया नू ने हूँ मलकर, अन्ने लग्गी। लेकिन नबी यिर्मयास ही ग्रंथ अध्याय 29 पद संख्या 11 नू नाम पढ़दत, क्योंकि मैं तुम्हारे लिए निर्धारित अपनी योजनाएं जानता हूँ, तुम्हें भविष्य में आशा की योजनाएं हैं। मैं तुम्हारे लिए निर्धारित अपनी योजनाएं जानता हूँ। उर्बस बअदस, निम्है भविष्य गजे, निम्है बरना पीढ़ी गे एंग्है दे योजना रई, और आ योजना ही मुताबिक मनो। भविष्य गे अक्कुन नीम हताश निराश मन्ना ही जरूरत मल्ला। आगे क्षमा का आदर्श, क्षमा का आदर्श। एरोत ई क्षमा बहुत सहज हिके बअना। क्षमा ननके चिके, एंग्है ती गलती मंजा केरा। बअना बहुत सहज हिके, लेकिन इदन नन्ना, अपन जिंदगी ती एदना, जिया ती क्षमा नन्ना लगे तो सोचोत। एवंदा मुश्किल लग्गी, एवंदा कठिन लग्गी। और इदानिम एफेसियों के नाम संत पौलुस अध्याय 4 पद संख्या 32 नू बातार की रई, एक दूसरे के प्रति दयालु तथा सहृदय बनें, जिस प्रकार ईश्वर ने मसीह के कारण आप लोगों को क्षमा कर दिया, उसी तरह आप भी एक दूसरे को क्षमा करें। जिस प्रकार मसीह ने आप लोगों के कारण, नम्है चलते उर्मी चीजन क्षमा नंजस चिच्चस, अन्ने कोहाँ कोहाँ आसित दे दुख और विपत्ति, संकट, अड़चन, दुविधा बरचा, आ जम्मा चीजन आस क्षमा नंजस चिच्चस और जिया ती क्षमा नंजस चिच्चस और बाचस, पिता, अगर एन्ने मना ओंगी होले इबड़ा जम्मा आलारिन क्षमा ननके, इबड़ार बलनर, इबड़ार बलनर और बल्ला लगनर कि इबड़ार एन्देर नना लगनर। एन्ने कोहाँ शब्द आस तम्बस तुरु नेचस। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा ख़द्द ख़र्रारो। अदी और ओन्टा गुण रहचा, स्वर्ग केंद्रित, स्वर्ग केंद्रित। और ई स्वर्ग केंद्रित मतलब अदी नजर टिप टिप ने मेर्ख़ा तरा रहचा, एकअम दुनिया तरा मला, एकअम आलर तरा मला, एकअम परिवार तरा मला, एकअम समाज तरा मला, लेकिन आ मेर्ख़ा नू अदी टिप टिप ने नजर रहचा, स्वर्ग केंद्रित अदी केंद्र बिंदु रहचा स्वर्ग काना। और औंगेम अन्ती कलोसियों के नाम संत पौलुस के पत्र नू और पढ़दत अध्याय 3 पद संख्या 2, आप पृथ्वी पर की नहीं, ऊपर की चीजों की चिंता किया करें। ई दुनिया ता चिंता आलारिन हमेशा दुखित ननी, हमेशा तकलीफ चिई, हमेशा नमन उलझन और अड़चन नू फंसाबई, बझाबई। एन्दरा बझाबई? ई दुनिया ता चीज। और इसन यीशुस बअदस, आप पृथ्वी पर की नहीं, ऊपर की चीजों की चिंता करें। लगे तो नाम एरो दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, नम्है चिंता एका तरा कई। नम्है चिंता अधिकांश आलर ही ई दुनिया तरम कई, ई दुनिया नुम कई। अयंग बंगर बअनर, फादर, एम्है चिंता ख़द्द ख़र्रर गे हर समय टक टक ने ख़ंदरआ हूँ पोलदम। ख़ल्ल उखड़ी तरा चिंता, नती नतकोर तरा चिंता, पैसा कौड़ी ही चिंता, नौकरी चौकरी ही चिंता, आलर एन्देर बओर एंगन अदही चिंता। अब आलर एन्देर सोचओर एंग्है बारे नू अदही चिंता। दुनिया भर ता चिंता आलारिन सताबई इन्ना। और इबड़ा सताबअना चिंता हिके दुनिया ता चिंता। और बहुत कम चिंता आलर गे एन्ने बरई आ स्वर्ग ता चिंता। और संत मोनिका ई दुनिया ता चिंता नू आद उलझन मल मंजकी चा। आ दुनिया ता चिंता नू आद मल दुखित मनालिया। अदगे विश्वास रहचा कि उन्दुल ता उल्ला नू आ उर्बस, एका उर्बस जे बाचस, मांगो और तुम्हें दिया जाएगा, ढूंढो और तुम्हें मिल जाएगा, खटखटाओ और तुम्हारे लिए द्वार खोला जाएगा। एंगा गजे बलिन तीस एंग्है नेअनन आस चिओस, अदगे विश्वास रहचा और औंगेम अन्ती अदही पूरा जिंदगी एकासे साधारण मनर की पूरे दुनिया नू आद ओन्टा आदर्श मंजा। ना केवल तंगा गे आद जिंदगी उज्जिया, ना केवल तंग सास गजे जिंदगी उज्जिया, ना केवल तंग आलस गे जिंदगी उज्जिया, ना केवल तंगदस गे जिंदगी उज्जिया, लेकिन नमा प्रत्येक आलर गे आद ओन्टा इन्ना नमूना अम्बिया तहा कालाली कि ई दुनिया नू आलर गे एन्नेम गा मला, लेकिन इदही बेसेम। ध्यान चिके, एन्नेम गा मला, लेकिन इदही बेसे बरनो बरन ही चिंता, दुख तकलीफ और मुसीबत मनो परिवार उज्जना नू, सामाजिक जीवन उज्जना नू, राजनैतिक उज्जना जीवन नू, हर जिंदगी नू आलर गे मुसीबत बरओ, तकलीफ बरओ। लेकिन ई संत मुनिका ही जिंदगी नू एकासे रहचा दुलारे अयंग बंग, बई बहिन अरा ख़द्द ख़र्रारो। अदिन ती कोहाँ विपत्ति शायद दिम नम्है एड़पा पाली नू मना ओंगी। लेकिन एंग्है विश्वास रई कि हर एड़पा नू दुख तकलीफ रई, मुसीबत रई, संकट रई, ईर्ष्या द्वेष रई, लड़ाई झगड़ा रई, अनबन रई, लगे नाम इबड़ा जम्मा दुनिया ता चीजन अम्बर की नाम नम्है जिंदगिन आ मेर्ख़ा ता मल मुजुरना सुखे गे नाम जम्मा काम ननोत। और आ मेर्ख़ा ता सुखेन अन्ती ख़क्खा गे नमा प्रयत्न नन्ना रई, नम्है विश्वास नू अडिग रअना रई, नम्है उर्मी जिंदगिन बदलअना ही जरूरत रई। होले अन्ती नाम एरोत नम्है जिंदगी नू एन्नेम परिवर्तन, एन्नेम कोहाँ कोहाँ चीज नम्है जिंदगी नू सफलता ही रूप नू परिणित मनते हुए, असफलता सफलता नू बदलारते हुए, नाम एन्देर चीज ही इच्छा ननालदत, एन्देर चीज अदिन नेआलदत उर्बस हेद्दे, आ चीजन ख़क्खते हुए नाम नम्है जिंदगी नू अनुभव ननोत। लगे अन्ती ई महान संत ही मध्यस्थता ती बिनती ननोत कि उर्बस हूँ नमा गे सहआ लहआ गे, परिवार नू दव उज्जना उज्जा गे, नमा गे सवंग शक्ति और धीरज चिअदस नेकअन, आ उर्बस तिम नमा ओर्मर गे मल मुजुरना खुशिन चिअदस नेकअन। आमीन। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन।